साला मूड उठा भी आज खाली ता मां मोरु खाली हुकु हुकु हेकी जळुची साला नंबर 1 हुस्की ओदे साला लक्षे टंका दे की घरे गोटे छोड़ाटा को बांधिली जा ता मां मोरु से सालाटा खाली पघा छिड़े की साला खाली जोड़ी ना तो मार हे प्रभु आउ घर बाड़ी भांगी कोठी पसिया को मोर बयस नाही हे प्रभु हे श्री राम तमे गोटे किछि व्यवस्था करो प्रभु किछि गोटे व्यवस्था करो भंडा नब भंडा भंडा ए नाली आंब भंडा नब भंडा देसी भंडा बा हाइब्रिड नुहे मौसा भंडा नब भंडा ए नाली आंब आलो ए भंडा वाली ओदे भंडा आनिछु आलो मो लचका वाली रुसी तू जाना चली आलो मो रचका वाली रुसी तू जाना चली ए भंडा वाली भंडा आनिछु टिके देखी देखी तो भंडा केमिति अछि भंडा देखिबो हां भंडा देखिबो मोला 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 भंडा भलिया जिनिस पुणी देखिबे आलो ए भंडा वाली आलो भंडा मौसा हां भंडा भलिया जिनिस पुणी भंडा देखिबो पुणी टिप मारिबो पुणी चिपिबो नतरा हे जीवनी आलो ए भंडा वाली आलो तू हेलु बेपारी आमे हेलु ग्राहक जदि हाथ न मारिकी टिप न मारिकी टिके न देखिबु ताहले आमे जेमिति जानिबु भंडाटा पाचिची ना कंचा अछि आउ देसी ना हाइब्रिड टिके देखा तो भंडा पूरा दर पाचिला मो मौसा इश पाचिला नुह आउ दर पाचिला हाइब्रिड नुह आउ पूरा देसी कौन कला? ताजा ताजा भंडा ए नाली आंब इश आलो ए भल लागिबो मौसा भल लागिबो मो भंडा भल भंडा मो टिके केते नब नाइ म टिके देखिबि तापर नेबि ना देखिबो? हां ए भंडा वाली आ टिके देखौनु के दिया भंडा अछि मला मला भंडा भलिया जिनिस पुणी देखिबो केते नब कहून देबी परा आ केते कने भी सब तक तो देई दबु केते कने भी पचारु छु सब नै जीवी एटी माइना हां गोटे कथा पचारिबी पचारनु खराब भाबिबेनी बिल्कुल न तोरान माराण मारा मौसा हां तम गाँ रे हां घर भड़ा मिलिबो मा मरु आलो तू घर भड़ा को नबु कहलु मोर पासला हाथी शाला परी घर पड़ी जुआड़े अनै मुसला खाली मोरी बिल्डिंग हम जाई ना तोरा भंडा बेपार करिया दरकार नाही भंडा बेपार रे कम लस साला आज जदी पाचिला थबो काली की पूरा साला कंचा हे जीवो काली जदी कंचा थबो पर दिन को पाचिला फुणी नेतेरा छोड़ू तू आ भंडा बेपार करिया दरकार नाही तू खाली मो कथा रे टिके खाली तो कु हे गला सब तो हे जीवो मौसा कहला ए नाली आंब मु से कथा कहू नथली म आउ को कथा ମୁଁ କହୁଥିଲି ଯଦି ତମ ଗାଁରେ ଘର ଭଡ଼ା ମିଳନ୍ତା हां ତାହେଲେ ଦିନ ବେଳେ ଭଣ୍ଡା ବେପାର ଆଉ ରାତିରେ
ମସାଜ କଣ ଫୁଙ୍କିଲ ମ ଭଲ ଫୁଙ୍କିଲ ଏଇଠି କଣ ଫୁଙ୍କିଲ ମ ହଁ ପଡୁଛି ହାତୀଶାଳ ପରିଘର ଆଉ ଦେଖିନି ଯୋଉ କହୁନ କି ଖାଲି ଖାଲି ଏମିତି କଣ ହେଇଟି ମଉସା କଣ ଅଛି ଯେ ତମେ ଖାଲି ଛୁଟିବା କଣ ଫୁଙ୍କିଲ ମ ହେଇଟି ଆଲୋ ତୋଠେଇ ଯାହା ଅଛି ସଂସାର ଠାରା ବୁଲିଯିବୁ କାହା ପାଖରେ ରଖିବଲ ଆଉ ଜମାରୁ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରି ହଉନି ଲୋ ଭାବୁଛି ଟିକେ ବୁଣି ଦେବି ଆଉ ବୁଣନି ବା ଗଦା ହେଇଯିବ हेलो गुल्लुरी मेरी डार्लिंग गुल्लुरी यही देखो हम घर को किए आइछ ओ दे नानी देख लो आलो ये किए बा এইটি দিদি দেখা ए मु तो कौन देखिबी तू कौन देखिबो गुल्लुरी ମୁଁ କଣ କହୁଛି ଦେଖା କରିଦିଏ ମାନେ କଣ କହିଲ ତମ ଗୋଡ଼ ଦିଟା ଦେଖା ମୁଁ ଟିକେ ପ୍ରଣାମ କରିଦିଏ बुझिले अच्छा कौन पे आस्तिलु ए दीदी हां ତମେ ଖାଲି କହିଲେ ଏମିତି ଛିଟୁକୁଚ କାହିଁକି ବା ଏମିତି କାହିଁ ଛିଟୁକୁଚ ଏ ନାଲି ଆମ୍ବ ମୁଁ ତମର ନୁହଁ ସଉତୁଣୀ ନୁହଁ ବା ମୁଁ ହଉଛି ତମର ବା ସାନ ଭଉଣୀ ଭଳିଆ तू एते भाषण देनी कौन पे आसी छु कहली ଆଇଛି ଘର ଭଡ଼ା ତମ ଏଠି ମିଳିବ ଘର ଭଡ଼ା ନେଇ ରହିବି ବୋଲି ଆସି आ डेरी कहीं करछु चल लो तेरे घर देखि दोची रहबू चल ଯିବି हां जा जा देखे दबा जा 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 देखे दबा जा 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 ଦିଦି ଘର ଭଡ଼ା ତମେ ରେଡି କର ଆମେ ଯିବା ରହିବା ତ ଯାଉଛି ନା ଆଉ କଣ କହୁଛ ଦିଦି आ कौन कहबी କିଛି କହିବନି ना हेटी मौसा तमर के काम तमे जाऊ ना मु तो ताको घर द्वार देखै देबी तमे एटी के खड़ा खड़ा ठिया हो देखो था मु जाउछ हैं जाऊ ना ଏଇଠି ଦିଦି कौन बा ତମେ କଣ ହେଇଛ ମ ତମକୁ ଦେଖିଲେ ନା हां ମୋ ଦେହ ଖାଲି ରିସି ଆଉ ବଡି କଣ୍ଟ୍ରୋଲ ହେଇପାରୁନି अरे तू एमिति कोन कहउछु बे ଆଉ କଣଟା କହିବି ଯେ ଦିଦି ତମେ ଖାଲି ନା ଖରାପ ଭାବୁଛ ତମେ ହେଲ ଡାଇରେକ୍ଟ ଝିଅ ମୁଁ ହେଲି ଇନଡାଇରେକ୍ଟ ଝିଅ ତମଠି ମୋଠି କିଛି ଫରକ ନାହିଁ ବା ଜାଣିଲ ଦିଦି ଗୋଟେ କଥା କହିବି ମତେ ଭଲ ମସାଜ କରି ଆସେ ବା। ଏଇଠି ଦିଦି हम जाई
এইটি দিদি রাত্রি বেলা না ভালো মশাজে মতে আসে রাত্রি বেলা 2 টোপা তেল যাই দোকানରୁ আনিবি এ বড়সাই দোকানରୁ ভাইনা দোকানରୁ 2 টোপা তেল আনি টপ টপ করে 2 টোপা পকেই দেইকি পুরা শুয়াইকি এমিতি মালিশ করিবি যে দরজ কটিଯିବ ତୁ ଏମିତି କଣ କହୁଛୁ ବେ ମୋର କାଇଁ ତୋ ଉପରେ ସନ୍ଦେହ ହଉଛି ସନ୍ଦେହ ହଉଛି ହଁ এইটি দিদি তাহলে খোলুছি ଟିକେ ଦେଖିଦିଅ ଏ Must massa stadi, best upa stadi, hoi! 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 গুল্লারি ও মাই ডার্লিং ଶିକାରୀ ଭାଇ ତମେ देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार अब जाके आया मेरे बेचैन दिल को গুল্লুরি এ শলা বুড়াକୁ ডরিকি এ চোরাপ্ରୀতি କରି କରି ମଣିଷ ହାଲିଆ ହେଇସାରିଲାଣି ତମେ ଥାଉ ଥାଉ କେତେ କଷ୍ଟ ଆଉ ସହିବି ତମେ ତ ଖାଲି ଏଇଆ କହିବ ଆଉ ତମର ପାଇଁ ମୁଁ ଏ ପାଚିର ଯୌବନ ସାଇତି ରଖି ଖାସ ଏଇଠି ପଡିକି ରହିଛି କାହା ସେଠି ପଡ଼ିକି ରହିଛ ତମର ପରା ଏଇ ଯୋଉ ଯୌବନ ଖାଲି ଉଙ୍କି ମାରୁଛି ନା ସେଥିରେ ପରା ଚଞ୍ଚୁ ମାରିବା ପାଇଁ ମୁଁ ଆସିଯାଇଛି ତାହେଲେ ଡେରି କାଇଁ କରୁଛୁ ଚାଲ ଏ ବାପ ପୁଅଙ୍କୁ ଚକମା ଦେଇ ଆମ ପ୍ରେମ ଗାଡିଟା ଆଗକୁ ଗଡେଇ ନବା ଚଲ सतारी गला को भला मत दासिया मागुची गिल्ला